लफ़्ज़ आहे पग, हीअ पग आहे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अखरनि जा नाला पे ऐं गे। आवाज़ आहिनि प ग। लफ़्ज़ आहे पग। लफ़्ज़ खे सिंधीअ में पग, उर्दूअ में पगड़ी, अरबीअ में अमामतुन, इंग्लिश में पगड़ी। पग मोनस लफ़्ज़ आहे जंहिं जुमिले में ही अचे त उन में लफ़्ज़ जेको हूंदो आहे पोयों मोनस हूंदो आहे, जंहिंमें ही अचे उहो मुज़किर लफ़्ज़ हूंदो आहे। पग अदद वाहिद लफ़्ज़ आहे। अदद जमा में थींदो पगूं। अचो त हाणे पग लफ़्ज़ खे उचारियूं ऐं जुमिले खे बि उचारियूं। पे गे अखर जा नाला आहिनि। पे ज़बर प, गे ज़बर ग, पग। मददगार लफ़्ज़नि जे मदद सां जुमिलो ठाहींदासीं, जुमिलो पढ़ंदासीं। हाय ज़ेरे ही, हमज़ो ज़बर अ, ही अ। पे ज़बर प, गे ज़बर ग, पग। अलफ मद आ, हाय हे, आहे। ही अ पग आहे। ये हो पग खे उचारण जो तरीक़ो ऐं जुमिले खे उचारण में पढ़ण जो तरीक़ो। पग लफ़्ज़ जी माना आहे पटको, दस्तार, बाग, फेंटो। ग्रामर में इसम तस्गीर जी निशानी अखर पे ऐं गे जा कुझु लफ़्ज़। पग, पगड़ी, पगड़ियूं, पगदार, पगास। पग मर्द जो शान आहे। पग टिघे कपिड़े मां ठहंदी आहे। अॼु जो लफ़्ज़ आहे पग। मददगार लफ़्ज़ अथसि ही आहे। जुमिलो आहे हीअ पग आहे। उर्दूअ में ये पगड़ी है। अरबीअ में हाज़िही अमामतुन। पे अखर सां ठहंदड़ लफ़्ज़ पन, पिन, पट, पुट, परख। गे अखर सां शुरू थींदड़ लफ़्ज़ गन, गते, गल, गणप। हाणे तव्हांखे ॿुधाईंदासीं लतीफ़ो। हिकु ॾींहुं हिकु नौजवान पंहिंजे सावरे वियो। उन नौजवान खां पंहिंजी ससु सुरीलीअ पुछियो त अबा वाङण शरीफ़ पचायां या भीजियूं मुबारक पचायां या पालक पाक चाढ़ियां। उन ते नौजवान ॿुधी ऐं पंहिंजी ससु खे जवाबु ॾिनो त आउं गुनाहगार बंदो आहियां। इहे पाक भाॼियूं खाइण जे लाइक़ु न आहियां। तव्हां हिकु रोल कुकड़ी खणी कुई चाढ़ियो। इहो हो अॼु जो लतीफ़ो। हिन वीडियो खे लाइक कंदा, शेयर कंदा, फॉलो कंदा। लफ़्ज़ आहे पग, हीअ पग आहे।